हेलो डियर स्टूडेंट्स, वेलकम टू केएसएम ट्यूटोरियल। आज आम सप्तम श्रेणी गणित प्रकाश प्रथम अध्याय आम चारिपटे थिबा बड़ संख्यार पार्ट 2 विषय रे आलोचना करिबा। तो प्रीवियस वीडियो रे मु पार्ट 1 टा आलोचना करि दैछि। तो पार्ट 1 टार लिंक मु डिस्क्रिप्शन रे प्रोवाइड करि दैछि। जदि जो पिला माने चाहुछ पार्ट 1 वीडियो देखिया पई तुमे से डिस्क्रिप्शन जाई कि से लिंक टाको लिंक रे दबे कि तुमे पार्ट 1 टा देखि परिबो। आज आमे आम चारि पाखरे थिबा बड़ संख्यार सेकेंड पार्ट बड़ संख्या को बुझीबा से विषय रे आलोचना करिबा। तो देखो कोन कहिछि ना बड़ संख्या को बुझीबा। देखो तुमे माने ए पर्यंत एमिति किछि रोचक तथ्य शुणिथिबो जेपरिक गुजरात रे अवस्थित सरदार वल्लभ भाई पटेलंकर प्रतिमूर्ति स्टैच्यू ऑफ यूनिटी रो उच्चता प्राय 180 मीटर। आम राज्यर खंडादार जलप्रपात रे प्राय 244 मीटर उच्चरू पानी पड़ी थाए। तो एपरी बड़ माप गुड़ी को सबुबले अनुमान रे बुझिबा सहज नुहे, किंतु एही माप गुड़ी को आमर परिचित थिबा जिनिसर आकार सहित तुलना कले आमे याकू भल भाबरे बुझी परिबा। चालो एक उदाहरण देखिबा। डाहाण पाखरे थिबा दिए जाइतिबा चित्र को देखो हैला। एहा 10 महला विशिष्ट घर। पूरा देखो ए चित्रटा 10 महला घर विशिष्ट घर होउची एटा हैला। तो देखो कोन कहिची समूह रो उच्चता व समूह कोठी अछि देखो समूह होउची एठी होउची मु समूह लेखा आइछि त देखो सेठी समूह अछि। तो समूह रो उच्चता केते दिया आइछि ना 1 मीटर दिया आइछि। जदि एही घरर प्रत्येक महला समूह उच्चतार प्राय 4 गुण, ता माने तेबे घरर आनुमानिक उच्चता केते हेबो। तो देखो केते हेबो ना देखो समूह रो उच्चता दिया आइछि 1 मीटर। तो प्रत्येक महला हैला प्रत्येक महला समूह उच्चतार प्राय केते होउछि 4 गुण। ता माने गोटे घरे माने प्रत्येक महला गा तो केते हेबो समूह उच्चता जदि 1 मीटर हबो तो प्रत्येक महला तो केते होउची माने प्राय 4 गुण समूह उच्चतार। ता माने 4 गुणन कर देले केते हेबो ना हमर 4 मीटर होला कि समूह उच्चता 1 मीटर एवं प्रत्येक महला समूह उच्चतार प्राय 4 गुण। ता माने समूह उच्चता सहित आमे प्रत्येक महलार उच्चता को गुणन कर देबा तेबे आमे पाई माने पाई जिबा हला मूल माने प्रत्येक घरर महला समूह उच्चतार प्राय 4 गुण कहि तने प्रत्येक महला गुडा को हमर केते पाइबा 4 मीटर करि पाइबा। तो देखो एठी जे ला तो केते अछि ना 10 महला विशिष्ट घर। ता माने एटे केते हबो घरर आनुमानिक उच्चता केते हबो ना आमे 4 गुणन 10 करि देबा। तो 4 गुणन 10 करले केते हबो 40 मीटर। ता माने ए जो 10 महला घरटा अछि से घरर आनुमानिक उच्चता केते हबो ना 40 मीटर हबो। 40 मीटर रे दिया आइछि हला 40 मीटर हबो। तो देखो एठी लेखि भी देछि बोले देखो एठी 40 मीटर लेखि भी देछि देखो घरर उच्चता होछि 40 मीटर। बुझि पारलो। तापर देखो कोन कहिछि पुरे क्वेश्चन रे ना स्टैच्यू ऑफ यूनिटी किंबा समूह एई 10 महला विशिष्ट घरर उच्चता मध्यरु केउंटीर उच्चता अधिक ओ केते मीटर अधिक। देखो स्टैच्यू ऑफ यूनिटी रो उच्चता केते दिया आइछि 180 मीटर हैला। आ हमर एठी घरर ए समूह घरर जे उच्चता सेटा केते दिया आइछि कहिछि ना। देखो सॉरी समूह एई 10 महला विशिष्ट घरर उच्चता मध्यरु काहाटीर उच्चता ये 40 मीटर, किंतु हमर ए स्टैच्यू ऑफ यूनिटी देखो केते अछि स्टैच्यू ऑफ यूनिटी हमर 180 मीटर अछि। तो 180 मीटर एउ समूह घरर उच्चता होछि 40 मीटर। तो कोउटार उच्चता बेसी हबो ना स्टैच्यू ऑफ यूनिटी रो उच्चता बेसी हबो ला कोउटर उच्चता अधिक ना एते लिखि देबो स्टैच्यू ऑफ यूनिटी। तर कोन लागबो कोउटर उच्चता लिखि देबो ऑफ स्टैच्यू ऑफ यूनिटी रो उच्चता अधिक केते मीटर अधिक केमति पारिबो ना देखो स्टैच्यू ऑफ यूनिटी रो उच्चता होची 180 मीटर रु आमे समूह जो 10 महला विशिष्ट घरटा अछि तार उच्चता होची 40 मीटर। वियोग कर देले आमे जणा पड़ जिवो केते मीटर अधिक ना 180 रु 40 मीटर वियोग कर देले 140 मीटर अधिक। केते अधिक एटे लिखि देबो 140 मीटर अधिक। तो आमे जानि परिबा जे स्टैच्यू ऑफ यूनिटी रो उच्चता सेही घरर उच्चतार प्राय उच्चतार 4 गुण पाखा पाखी। तो देखो स्टैच्यू ऑफ यूनिटी केते 180 मीटर होची आ से घरर उच्चता केते हमर थिला घर उच्चता 40 मीटर थिला समूह उच्चता। तो सेठी हमर 4 गुणन कर देले केते आछि ना 160 मीटर आछि। तो देखो 160 मीटर आ एठी 180 मीटर कहते गले कोन 4 गुण पाखा पाखी 4 गुण टिके बेसी अछि हला 160 मीटर होची। समूह घरर उच्चता हमर केते होची 40 मीटर। तो सेठी हमें 4 गुण कहि 4 गुण पाखा पाखी तो 40 मीटर गुण 4 कर देले 160 मीटर।
କିନ୍ତୁ ଷ୍ଟାଚ୍ୟୁ ଅଫ୍ ୟୁନିଟି ଅଛି କେତେ 180 ମିଟର, କେତେ ସେ ପାଖାପାଖି ହେଲା କି। ତ ଖଣ୍ଡାଧର ଜଳପ୍ରପାତ ସମୁଦ୍ର ଉଚ୍ଚତା ଠାରୁ କେତେ ଅଧିକ ଉଚ୍ଚ ଅଟେ କହିଛି। ଖଣ୍ଡାଧର ଜଳପ୍ରପାତଟା କେତେ ଅଛି ଦେଖ, ଆମର ଖଣ୍ଡାଧର ଜଳପ୍ରପାତ କେତେ ଦିଆଯାଇଛି ନା 244 ମିଟର ଅଛି ଖଣ୍ଡାଧର ଜଳପ୍ରପାତ। ତ ଖଣ୍ଡାଧର ଜଳପ୍ରପାତର ସମୁଦ୍ର ଘରର ଉଚ୍ଚତା, ସମୁଦ୍ର ଘର ହଉଛି କେତେ ଆମର 40 ମିଟର। ତ 244 ମିଟର ଯେ ଖଣ୍ଡାଧର ଜଳପ୍ରପାତ ଅଛି, ତ 244 ରୁ ଆମେ 40 ମାଇନସ୍ କରିଦେବା, 40 ବିয়োଗ କରିଦେବା, 40 ବିয়োଗ କଲେ କେତେ ଆସିବ 4 0 ଗଲେ 4, 4 4 ଗଲେ କେତେ হব 0 2, 204 মিটার অধিক উচ্চ। কেতে অধিক উচ্চ না 204 মিটার অধিক উচ্চ, বুঝিগলা। তারপরে দেখো কোন কইছি না সমুদ্র ঘর কেতে মহলা হেলে খন্ডাধর জলপ্রপাতর উচ্চতার নিকটতর হব। দেখো সমুদ্র ঘরটা কেতে আছে 40 মিটার ଅଛି ହେଲା, ଆଉ ଖଣ୍ଡାଧର ଜଳପ୍ରପାତ କେତେ ଅଛି ନା 244 ମିଟର ଅଛି, ବୁଝିଗଲା କି ନାହିଁ। ତ ଆମେ ଏମିତି କେମିତି ପାଇବା କେତେ ମାନେ ସମୁଦ୍ର ଘର କେତେ ମହଲା ବିଶିଷ୍ଟ ଖଣ୍ଡାଧର ଜଳପ୍ରପାତର ଉଚ୍ଚତାର ନିକଟତର ହବ ନା ଆମେ ଫେରି ହରଣ କରିଦେବା 244 କୁ ଆମେ 244 ଟା ହଉଛି ଆମର ଖଣ୍ଡାଧର ଜଳପ୍ରପାତର ଉଚ୍ଚତାଟା ହେଲା। ତ 244 ଖଣ୍ଡାଧର ଜଳପ୍ରପାତର ଉଚ୍ଚତା ବିଭକ୍ତ ଆମେ ସମୁଦ୍ର ଘରର ଉଚ୍ଚତା ଆମେ ହରଣ କରିଦେବା, ବୁଝିଗଲା। ତ 244 ବିଭକ୍ତ 40 କରିଦେଲେ କେତେ ହଉଛି ଦେଖ, କାଟିଦେବା 244 4 କାଟିଦେଲେ କେତେ ହବ 424, ଏଠି ଆସିଲା 4 କେ 4 ହେଲା। ତା ମାନେ ଏଠି 61 ମିଟର ଯଦି ଆମେ ସମୁଦ୍ର ଘର ଯଦି 61 ମିଟର ହବ ତେବେ ସିଏ କଣ ହବ ନା ଏଠି ଲେଖିଦେବ ସମୁଦ୍ର ଘର 61 ମିଟର ଲେଖିଦେବ, 61 ମିଟର ମହଲା ହେଲେ ଖଣ୍ଡାଧର ଜଳପ୍ରପାତର ଉଚ୍ଚତାର ନିକଟ ଦେବ। ତ କେତେ 61 ମିଟର, ବୁଝିଗଲା। 61 ମିଟର ଯଦି ହବ ତେବେ ସିଏ ଖଣ୍ଡାଧର ସମୁଦ୍ର ଘରଟା ଯଦି 61 ମିଟର ହବ ତେବେ ଖଣ୍ଡାଧର ଜଳପ୍ରପାତର ଉଚ୍ଚତାର ସିଏ ନିକଟତର ହେବ। ତାପରେ ଦେଖ କହିଛି କଣ ନା 1 ଲକ୍ଷ ଗୋଟିଏ ବଡ ସଂଖ୍ୟା କି। ତ ଦେଖ ରାମନାଥ ଝିଅ ନମିତା ଓ ପୁଅ ରମେଶକୁ ପଚାରିଲେ 1 ଲକ୍ଷ ସଂଖ୍ୟାଟି ଏକ ବଡ ସଂଖ୍ୟା ନା ଛୋଟ ସଂଖ୍ୟା। ନମିତା ସେ ସମୟରେ କହିଲା ମୁଁ ଭାବୁଛି 1 ଲକ୍ଷ ହେଉଛି ବଡ ସଂଖ୍ୟା। ତ ଆମ ଦେଶରେ 1 ଲକ୍ଷ କିସମର ଧାନ ଚାଷ ହଉଥିଲା ଯାହାକି ବହୁତ ଅଧିକ। 1 ଲକ୍ଷ ଦିନ ବଞ୍ଚିବା ଅର୍ଥ ପ୍ରାୟ 274 ବର୍ଷ ବଞ୍ଚିବା ହେଲା। କେମିତି ନା ଦେଖ ଆମର ଗୋଟେ ବର୍ଷଟା ହଉଛି କେତେ, 1 ବର୍ଷଟା ହଉଛି ଆମର 365 ଦିନ ହେଲା କି। ତ 1 ଲକ୍ଷ ବର୍ଷ ବଞ୍ଚିବା, ତା ମାନେ ଆମେ ଏଠି କଣ କରିବା ନା 1 ଲକ୍ଷ ବର୍ଷ ବଞ୍ଚିବା ମାନେ ଏଠି କଣ 1 ଲକ୍ଷକୁ ହରଣ କରିବା କାହା ଦ୍ୱାରା, 1 ଲକ୍ଷ ହରଣ ଆମେ ଏଠି କରିଦେବା 1 ଲକ୍ଷକୁ ହରଣ ଯଦି ଆମେ 365 ରେ କରିବା ତ ଦେଖ ଏଠି ଆମେ 1 ଲକ୍ଷ ଲେଖିଦେବ, ଏଠି ଦେଖ 1 ଲକ୍ଷ 1 3 5ଟା 0 3 2 5 1 10 100 1000 8 ଲକ୍ଷ ଗୁଣିଦେବ ହେଲା। ହରଣ କେତେ କରିବା 1 ବର୍ଷ ହଉଛି 365 ଦିନ କି ନାହିଁ। ତ 1 ଲକ୍ଷ ବିଭକ୍ତ 365 କଲେ କେତେ ଆସୁଛି ଆମର ଦେଖ 273.97। ତା ମାନେ ଏଟା କଣ ପାଖାପାଖି 210.97 ମାନେ କଣ ଏଟାକୁ ଆମେ ଲେଖିବା 274 ଦିନ, ବୁଝିଗଲା। ତ ସେଇ 274 ଦିନ ବର୍ଷ ଆମେ ବଞ୍ଚୁଛେ ଯାହାକି ପ୍ରକୃତରେ ବହୁତ ଲମ୍ବା ସମୟ। ତେଣୁ ଯଦି 1 ଲକ୍ଷ ଲୋକ କାନ୍ଧକୁ କାନ୍ଧ ମିଳାଇ ଏକ ଧାଡିରେ ଠିଆ ହେବେ ତେବେ ସେହି ଧାଡିର ଦୈର୍ଘ୍ୟ ପ୍ରାୟ 38 କିଲୋମିଟର ହବ। ଯଦି ଆମେ 1 ଲକ୍ଷ ଲୋକ ହେଲା କାନ୍ଧକୁ କାନ୍ଧ ଯଦି ମିଳେଇକିରି ଠିଆ କରିବ ଜଣ ଉପରେ ଆଉ କାନ୍ଧରେ ଆଉ ଜଣେ ଠିଆ ହବ ତେବେ କେତେ ହେବ, ସେ ଧାଡିର ଦୈର୍ଘ୍ୟଟା ହବ କେତେ 38 କିଲୋମିଟର ହବ। ଜଣେ ଅଛି ତାର ଉପରେ ପୁଣି ଆଉ ଥରେ ଆଉ ଜଣେ ଠିଆ ହବ, ଏମିତି ଯଦି ଠିଆ ହେଇ 1 ଲକ୍ଷ ତକ ହବ ତେବେ ସେ ଲମ୍ବଟା କେତେ ହେବ 38 କିଲୋମିଟର ହେଇଯିବ। ତାପରେ ଦେଖ କହିଛି କଣ, ରମେଶ କହିଲା ମୁଁ ଭାବୁଛି 1 ଲକ୍ଷ ଏତେ ବଡ ସଂଖ୍ୟା ନୁହେଁ ହେଲା। ତୁମେ ଜାଣିଛ କି ଅହମ୍ମଦାବାଦର ଏକ କ୍ରିକେଟ ଷ୍ଟାଡିୟମରେ 1 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ଲୋକ ବସି ପାରନ୍ତି। 1 ଲକ୍ଷ ଏକ ଛୋଟ ଜାଗାରେ ମାନେ କଣ ଲମ୍ବା ଲମ୍ବା ହେଇଗଲା ମାନେ 38 କିଲୋମିଟର ହେଇଯାଉଛି ହେଲା କି। ଆଉ ଯଦି ଆମେ 1 ଲକ୍ଷ ଦିନ ବଞ୍ଚିବା ତେବେ 274 ବର୍ଷ ହେଇଯାଉଛି। ତ ଏଇଟା ନମିତା କହିବା ଅନୁଯାୟୀ ହେଲା, କିନ୍ତୁ ରମେଶ ବା କହୁଛି କଣ ନା ସେ 1 ଲକ୍ଷଟା ବଡ କହୁଥିଲା କି ନମିତା, କିନ୍ତୁ ରମେଶ କହୁଛି 1 ଲକ୍ଷଟା ଛୋଟ, ଏତେ ବଡ ସଂଖ୍ୟା ନୁହେଁ। ଉଦାହରଣ ଦେଖି ସେ କହୁଛି କଣ ନା ଅହମ୍ମଦାବାଦର ଏକ କ୍ରିକେଟ ଷ୍ଟାଡିୟମ ସେଠି 1 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ଲୋକ ବସି ପାରନ୍ତି। 1 ଲକ୍ଷ ଏକ ଛୋଟ ଜାଗାରେ ଅଧିକାଂଶ ମନୁଷ୍ୟଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ 80,000ରୁ 1 ଲକ୍ଷ 20,000 କେଶ ଥାଏ। ଜଣଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ କଣ 80,000ରୁ 1 ଲକ୍ଷ 20,000 କେଶ ଥାଏ। ତ କଳ୍ପନା କରି ଦେଖ ସେହିଭଳି ଏକ ଛୋଟ ସ୍ଥାନରେ 1 ଲକ୍ଷ କେଶ କିପରି ରହିପାରୁଛି। ତ ମୁଁ ଶୁଣିଥିଲି ଯେ କିଛି ମାଛ ପ୍ରଜାତି ଅଛି ଯେଉଁଠାରେ ଏକ ମାଇ ମାଛ ଏକ ସମୟରେ 1 ଲକ୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଅଣ୍ଡା ଦେଇଥାନ୍ତି। କିଛି ପ୍ରଜାତିର ମାଛ ଏକାଥରକେ 10 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ଅଣ୍ଡା ମଧ୍ୟ ଦେଇଥାନ୍ତି। ତ 1 ଲକ୍ଷ ସଂଖ୍ୟାଟି ବଡ କି ସାନ ଚିନ୍ତା କର କହିଛି। ତ ଦେଖ ସଂଖ୍ୟା ପଢିବା ଏବଂ ଲେଖିବା। ତ ଦେଖ ସଂଖ୍ୟା ପଢିବା ଏବଂ ଲେଖିବା କହିଛି, ଦେଖ ଆମେ 5 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟା ଯଥା
केते 45,000 देखो 1 2 3 4 5 5 अंक विषम संख्या है 45,000 भारतीय स्थानीय मान संख्या लिखन प्रणाली रे कमा व्यवहार करूचे संख्या बड़ हेले कमा व्यवहार करी संख्या को सहजरे पढ़ी हुए आमे 10,000 स्थान एवं 1 लाख स्थान को सूचाउथिबा अंक मध्य एक कमा व्यवहार करू जेपरी तुमे पूर्व व्यवहार करिछ 1 लाख तो देखो शून्यटा केमती होचे देखो 3टा संख्या छाड़ी गोटे कमा दउचे पुनी 2टा संख्या छाड़ी गोटे कमा दउचे हला देखो एटा होचे 12,78,830 तो देखो कमाटा 8 आमे 100 जगह गोटे कमा दउचे तापर एठे कमा दउचे कोन 1,10,000 ओइ तो जगह पुनी कमा दउचे पुनी एठी गोटे कमा 12,78,830 देखो एठे कमा दिया आइची तो संख्यार नाम होची देखो 12,78,830 सेही पड़ी देखो अछि 15,75,000 संख्याटी अक्षर आम से कहवा 15,75,000 अटे देखि पारुछ देखो को जगह कमा दिया होची तो देखो कहि निम्न रे दे जाइतिबा प्रत्येक संख्या को अक्षर लेख तो एटा अक्षर लेखले केते हेबो देखो ना 3 लाख हला गुणी देबो 1,10,000 ओइट लाख 3 लाख এটা কেতে হবো 3 লক্ষ আউ তো শূন্য শূন্য দিয়া হইছি দেখো 600 এটা কেতে হচ্ছে 1,10,000 3 লক্ষ 600 600 তারপরে দেখো এটা গলা বি রে দেখো কোন হচ্ছে না 5 1,10,000 ওই তো লক্ষ তো এটা আমি কেমতি লিখি পারবা আমার অক্ষরে লিখলে না 5 লক্ষ 4,000 5,04,085 85 तापर देखो सी रे अच्छी 27,30,000 अच्छी है एटा को हमें अक्षर केमती लिखि पारबा देखो 27,30,000 23,30,000 तापर देखो डी रे दिया है एटा देखो अक्षर आम लिखा 70,53,138 सब अक्षर लिखले तो देखो 70,00,000 केमती लिखुची देखो अक्षर 70,53,138 138 बुझला 70,53,138 तापर एठे अछि देखो निम्न रे केतेक संख्या को अक्षर लेखा जाइछि प्रत्येक को भारतीय स्थानीय मान लिखन प्रणाली रे अंक रे लेख सेटा अक्षर लेखले एटा को हम अंक रे लिखिबा देखो ए रे अछि 1,23,456 एटा को के भळे लिखि पारबो देखो 1,23,000 अछि कमा देखो कोठी दउछि मु हला 1,23,000 पुनी कमा दे देबो जारे तापर कोन लिखिबो ना 456 1,23,456 तापर देखो बी रे अछि ना 4,07,704 देखो 4,07,000 7 शून्य को 7,000 लिखि दबो एमती हला तापर 704 तापर देखो सी रे अछि 50,05,050 तो एटा को हम लिख परबा 50,05,000 हला 50 देखो केमती लिखुची कमा देबी कोठी कोठी देउची सेई भला दबो हला तापर डी रे अछि देखो 10,235 10,200 हला 10,235 तनो डायरेक्ट दिरा शून्य दे दबो 10,00,000 लिखि दबो 200 सॉरी 235 235 जोड़ा 235 हला तो आज आम ये आलोचना करबा नेक्स्ट वीडियो रे आम कोन करबा ना 1.2 एक दशकर राज्य से विषय आलोचना करबा तो पिला माने आशा करू जे वीडियो निहाती भलो लागितिबो वीडियो को लाइक कमेंट सब्सक्राइब एवं प्रचुर मात्रा रे शेयर करिवो धन्यवाद।